मेहरबान साहेब कदरदान शंभू सक्सेना नामक शख्स के तरफ से प्यार भरल प्रणाम। सरकार इतिहास ही ना धर्म शास्त्र के पन्ना में भी हमनी के ऋषि मुनि लोग देवी के बहुत बड़ा स्थान दिले बा। आज भी जकरा घर में देवी खानी बाड़ी तो स्वर्ग बना दिले बाड़ी, आ यदि अगर वो देवी से कोई अगर रुष्ट बा तो वो जगह के नर्क बना दिले बाड़ी। तो औरत लोग दवाई जैसन काम करेला, बड़ा बड़ा जख्म के भी आराम करेला। कौनो जगह झांसी के रानी, कौनो जगह पन्ना धाए, आ कौनो जगह अरब के शेख लोग के संगे बन के गई लोग गाय। यही लोग से जिंदगी के चक्का चले, यह लोग चक्का जाम करेला। औरत लोग दवाई जैसन काम करेला। तो मर्दे के माई, मर्दे के बहिन, मर्दे लोग बनौला से सुंदरी, आ मर्दे लोग नचावता मेला बाजार ऑर्केस्ट्रा में बना के ये लोग के बंदरी। रिएक्शन कैला पर विधानसभा में जतरे गमला पटकले रहे लोग हड़ाक हड़ाक, आ डर के मारे नेता मर्दाना लोग लुकाए लागल सड़ाक सड़ाक। किन्हू के हाथ के हड्डी टूटल रहे, किन्हू के फूटल रहे कपार। आम आवाम खुश रहलन जबकि आरक्षण में बढ़न सरकार। मर्द लोग अगर ना मानी तो ऐसा के मजमा लोग घरे भी सुबह से शाम करेला। औरत लोग दवाई जैसन काम करेला। अरे मेहरबान साहब, कम से कम चैनल के सब्सक्राइब करके एक लाइक तो मार दी अगर अच्छा लगे तो।